सारे बहनां नै राम राम। भाई, आज बसाख की कहाणी सुणाऊंगी सारे बहनां नै। भाई, बसाख बांदरी नहावै। भाई, यो टॉपिक तो सुण्या था भाई, बसाख बांदरी नहावै। भाई, इसका बारा में या इसका भी ना तो रीजन का पता था, ना इसका मतलब का पता था, ना इसका पुण्य का पता था। तो आज सारे बहनां नै भी इसके बारे में भी मैं बसाख की कहाणी सुणाऊंगी अर सारे बहन ध्यान तै सुणियो। भी बड़ी रोचक कहाणी है, मनमोहक कहाणी है भाई, जी लागै सुणदी ओड़ भी। भी न्यू होया रह, देख आगे के होया, आगे के होया, तो सारे बहन भी ध्यान ला के सुणियो। तो वे जुकर एक राजा था, तो ऊँ तो कहाणी तो बहुत पुराणी है। तो राजा है ना, बसाख नहाया करदा। तो बसाख नहाया करदा, तो भी उसनै है ना, गाम में ढिंढोरा पिटा दिया। वो तो दान पुण्य करया करदा, भक्ति करया करदा, अर उती न्यू पता था भी बसाख का पुण्य मिलया करै भाई। तो उती कह दिया भी जो भी बसाख मेरे तै पहले कोई नहावैगा, तो उती तो मैं आधा राज्य दे दूंगा। अगर कोई स्त्री नहावैगी तो उसनै मैं अपनी पत्नी बना लूंगा। तो राजा नै तो जुकर गंगा किनारे उसका गाम था, तो अपना गंगा नदी पर जांदा अर स्नान करण लग गया अर सैनिकां का पहरा दे दिया करड़ा। भाई कोई भी पहले नहीं आ जावा। भाई उती कह तो इस तरह दिया, भाई जे कोई पहले आ गया तो फिर तन्नै राज्य देणा पड़ेगा। तो सैनिक तो अपना उसका पहरा देण लग गए। देंदे देंदे भी जब भी वहाँ सैनिक कंधे देखदे करदे तो पाछै तो गिल क्यों चुगरदे तो पहरे लग गए थे। अर जो बांदरी थी, वा पेड़ पर रहा करदी, वा अपना नहांदी, गोता मारदी उसमें, अर अपने बड़ ती सींच देंदी, पीपल ती सींच देंदी, जांडी ती सींच देंदी, आक नै सींच देंदी, तुलसा नै सींच देंदी, अर अपना हरि ओम हरि नाम, भगवान विष्णु का नाम लेकर वा फिर अपना उल्टी फिर पेड़ पर चढ़ जाया करदी। तो मंत्री ती सोच्या, भाई इतना पहरा देण लाग रहे हैं अर फिर भी पाछा गिल्ला पावै है, अर राजा तन्नै के कहवैगा? राजा ती सोच्या, भाई थारा बस की बात नहीं है, भी मैं अपना पहरा खुद दे लूंगा। तो फिर राजा ती के करया, अपना उती पहरा दे दिया। पहरा दे दिया तो राजा तो श्याम नहा लिया था। श्याम नहा लिया, सारी रात रह, आसन ला के बैठ गया। 3 बजे, 3 बजण नै होए जब उस राजा नै नींद आ गई। राजा नै नींद आ गई तो अपना बांदरी तो उतरी पेड़ पर तै, नहाई, गोता मारया, आक सींच दिया, पीपल सींच दिया, जांडी सींच दी, अच्छा तुलसा सींच दी, बड़ सींच दिया, अर राम के नाम लेकर करके अर सूर्य भगवान का नमस्कार करके वा तो फिर अपना पेड़ पर चले गए। राजा ने सोच्या, भाई तन्नै तो सैनिकां पर तो भरोसा करया था पहले, भाई देखा ये करेंगे, पहरा देवेंगे, भाई तेरे सैनिक भी फेल हो गए, अरे तू भी फेल हो गया, इसा कौन है भाई जो तेरे तै पहले नहा जावै? तो राजा ती तो फिर अपना अगले दिन फिर पहरा दिया। राजा उस दिन तो आसन ले रहा था, उस दिन वो आसन नहीं लिया। भाई आसन का कारण के गुदगुद गैले बस्तर से दिखा करै, फिर किसे के भी होई तो नींद आण तै नहीं हटदी। तो राजा नै उस दिन अपना नींद को नहीं आई। नींद को नहीं आई तो बांदरी तो उस पर उतरी। 3 बजे का टाइम होया, बांदरी आई। बांदरी नै पहला गोता मारया, बांदरी नै गोता मारया तो अपना वा जिस तरह गिल्ला गात हो गया पहला ही, तो आप ही तो कह दिया भाई बांदरी नै भी सींजा। तो बांदरी का जो गिल्ला गात था ना, आला जुकर उसका रूंग से हुआ, वा गई आक का पेड़ के पास अर झाड़ आई, सींज आई कि वा कौन सी कोई और बर्तन ले रही थी या कुछ ले रही थी। दूसरा गिल्ला करया जांडी नै, तीसरा करया पीपल नै, चौथा करया बड़ नै, पांचवा करया अपना भाई तुलसा नै। अर फिर जब छठा गोता मारया, भाई भगवान का नाम लिया, विष्णु भगवान का नाम लिया, हरि नाम होती जप करया, बीन स्यात उस पर बैठी पाछा पर, अर अपना वो तो फिर डांक मार गई, फिर चढ़ गई अपना उस पर छलांग मार के पेड़ के ऊपर। तो राजा नै सोच्या, भाई देख, तू तो एक मनुष्य होंद्या उड़ै, अर भाई तेरै राणी भी है ना, राणी इसा काम कर दी ना, तेरै भाई जो राज्य में प्रजा है उसनै इसा काम करा। अर देख ले, बांदरी, बांदरी बसाख नहावै है। तो राजा नै अपने मन में सोच्या, तो बांदर, राजा कहण लग गया, न्यू कह बांदरी, न्यू कह मन्नै भाई जो राज्य में ना घोषणा कर राखी है, अर इब तन्नै मेरे गेल चालणा पड़ेगा, भई मैं तन्नै अपणी पत्नी बणा के भई उसमें राज्य में ले चालूंगा, क्योंकि जो मन्नै वचन भर राख्या है तो मैं उसतै पीछे नहीं हटदा हूँ। तो राजा तो अपणा भाई राणी नै, उसनै बांदरी नै लेकर राणी बणा के अपणे राज्य में ले गया। अर जब भी वो अपणा वा बांदरी उस राज्य में गई ना, तो उसकी राणी है ना, उसनै बांदरी नै देख के हांसण लग गई। भई कहण लगी, भई हम राणी थे, न्यू कह म्हारै तो भई औलाद होई नी, संतान नी होई, our new कह ल्याया इस बांदरी नै, न्यू कह इस बांदरी तै भई इसका कुछ हो ज्यागा। अर क्यों भई जो भी राजा पहले वचन भर दिया करदे, उन वचनां में खरे उतरया करदे, वो पीछे नहीं हट्या करदे। तो वो तो बांदरी नै लेके भाई अपणा राज सिंहासन के पास ले गया, सभा में बताई, भाई मैं इतनी पत्नी बणा कर ले आया हूँ। तो अपणा पहले तो जुकर बांदरी नाट गई थी, भई मैं नहीं चालदी, भई मैं एक जानवर होकर भई आपकी पत्नी क्यूकर बणूंगी। तो उसने बोल्या, कोई बात नहीं, मैं ले जाण आला रहा, भई तेरा आदर होगा, आदर सत्कार के साथ, भई राणी तेरी टहल बजाऊंगी, न्यू है मेरे पास, न्यू है, न्यू है, बिच्चे तो कुछ भी हो, मन्नै घोषणा कर राखी थी भई मैं पत्नी बणाऊंगा। तो अपणा वा चली गई थी, उसका मान सम्मान हो गया राज्य में। और तो अपणा फिर के होया, बांदरी कै ना भगवान नै इसी सुणी तो वा गर्भवती हो गई। अर गर्भवती होणे के बाद तो फिर राजा कहण लग गया बांदरी नै, भई जै तन्नै जरूरत पड़ेगी ना मेरी, जै तेरै परसों पीड़ा होवैगी ना, तो भई तू मन्नै क्यूकर याद करेगी, भई तेरा भई बुलाण का तरीका भई तू क्यूकर के करेगी? तो सैनिक के हाथ उसकै कमरे में ना एक टाली बंधवा दी, भई जब भी तेरै पीड़ा होवै तो तू इसनै टाली नै बजा दिए। तो राणियां नै देख्या, दासियां नै देख्या, भई बांदरी कै तो लोवै भई या बांध राखी है। तो भई हांसण लग गए वो उसनै देख के, भई देख बांदरी भई कैसी वो लग रहा है, टाली लग रही है। अर भई म्हारै तो औलाद होवै नी थी, संतान नी होवै थी, न्यू कह इसकै के होवैगी। वा तो पहले हांसी करै थी, तेरे ती देख के वा भी ऊं भी चिढ़ण लग गई थी। तो उसकी टाली लगी बजाण, टाली बजाण लगी तो राजा भाज्या, राजा भाज्या तो राजा खिज गया, भई टाली क्यों बजाई? वा बांदरी नै तो बतावै नी बेचारी, भई इन दासियां नै बजाई है कि इन राणियां नै बजाई है, भई ये मेरी मारी खिजे हैं, भई चीड़ हो रही है इनती। तो अपणा राजा गुस्सा गासा होकर चल्या गया। चल्या गया तो भगवान की करणी इसी होई, उस बांदरी कै बेचारी कै पीड़ लग गई, परसों पीड़ होगी। तो बांदरी तो अपणा बिलकण लग गई, करण लग गई, भई राजा तो आवै कोनी, भई वो काम हो गया, भई जुकर भई शेर खा गया, शेर खा गया उसनै, जो था भेड़ चराया करदा उती, भई बार बार वो करण तै और भई वो तो गया कोनी। तो उस टाइम पे है ना, तो भी बांदरी है ना, बांदरी कै माथा पे पट्टी बांध दी। तो पट्टी बांधण के कारण है तो भई वो बोली, जै तेरै पीड़ लागेगी तो भई कम हो जाएगी वा, अर हम तेरै पट्टी बांध द्यां हां। टाली बजाई गई, राजा तो आया कोनी था, न राणियां नै उसकै पट्टी बांध दी। भई जै इसकै कुछ होवैगा तो भई हम देख लेंगे, कर लेंगे। तो उस बांदरी कै है ना लड़का हो गया। तो लड़का हो गया तो उन राणियां कै और खिज होगी, भई जै इसकै लड़का हो गया, भई राजगद्दी पर बैठेगा, राजकुमार बोल्या जावैगा, अर या राजमाता होवैगी, भई थारी तो इज्जत कोनी होवै। तो के करया अपणा उनती, वो जो राणी नै ना, वो जो बच्चा भी पैदा होया ना, तो वो कपड़े में लपेट लिया, अर कपड़े में लपेट कर बांधिया ताई बोली, न्यू कहती नहर में छोड़ आओ। जो गंगा का घाट, जो गंगा पड़ै थी लोवै, नहर पड़ै थी, भई उसमें छोड़ आओ थी। तो वा तो लेकर चाल पड़ी, वा बांदी तो लेकर चाल पड़ी उसनै। तो जाकर तो उस बांदी का तो भी मानवता की तरफ तो ला ले, क्यूकरे ला ले, उस बांदी कै है ना थोड़ी ही गिल्याण होगी। तो उस बांदी नै के करया, वो एक कुम्हार है ना नदी का किनारा ना मटके बणावै था। तो उसनै के करया, वो जो बच्चा था ना, वो मटका में धर दिया। तो अपणा कुम्हार भी अपणा मटके बणाण लाग रहा था, अर वा बांदी छोड़ के उसनै आ गई थी। तो बांदी नै के कर, आ गई थी, तो आए पाछै वो जो बच्चा है ना, वो चिलचिलाया ना, तो कुम्हार के बेट्यां नै, जो वो घड़े बणावै थे, जो कुम्हार था, उसनै वो सुण लिया, भई बाळक रोवै है, भई ये तो कोई भगवान का इशारा, भई उनकै भी औलाद नहीं थी। तो उनती के करया, अपणा उसनै लेके बच्चा नै, तो वो तो घरां आगी। घरां आगे तो अपणा भी उनका बाळक नी था, बड़ा चाह तै उसका लालन पालन करया, वो स्वीकारया उनती, अर भगवान का इशारा समझ के उन पर तो उनती जी जान तै उसतै बहुत प्यार करण लग गए। तो एक दिन है ना, वो बाळक बड़ा हो गया। बाळक बड़ा हो गया तो अपणा वो खेलदा खेलदा कुआ लोवै चल्या गया। कुआ लोवै चल्या गया तो जो राजा की दासी थी ना, तो वा दासी भी उड़ै आ रही थी। तो उस दासी की एक सहेली थी, ला ले फ्रेंड थी, जो भी थी, उस गेल्या वा बतलाण लाग रही थी। बतलांदे बतलांदे ना तो जो बच्चा था, बच्चा की तेज बुद्धि होवै, होती भी उसकी श्रवण शक्ति भी, जो कोई भी आपां बात कहांगे, याणा बच्चा होवैगा ना, एक बार भी कह देंगे तो उसका वा मन में सही पक्की जच जाया करै, भाई, या चीज न्यू और न्यू है, क्यों वो पकड़ करया करै, बच्चा याणा होंदा होंदा। तो उसनै है ना, अपणा उनकी बात सुण ली, भाई, राजा का बाळक होया था, वो कपड़ा में लपेट के मैं कुम्हार कै धर आया करै। अर भी उसनै भी जिकरा सुण गया था, उसके माता पिता भी न्यू कहंदे ना, भी कुम्हार, भी हमनै तो मटका में मिल्या था। तो अपणा है ना, उसनै है ना, वो सारी बात सुण राखी थी। तो उस लड़का का तो भी वा बात जच गई, मैं तो सही भाई, मैं तो उड़ै ही था, और वो लड़का मैं हूँ जो मैं कुम्हार कै पैदा हो रहा हूँ। तो अपणा फिर वो कहण लग गया, भी जो उसका बेटा था, जो बांदरी का बेटा था, वो कहण लग गया, तो भी जो है ना, भाई उसके वो जो यू लड़का पैदा हो रहा है ना, तो यू कुम्हार का कोनी, मैं भाई, मैं तो राजा का हूँ। तो फिर अपणा के कहा करें, राजा तै, हाँ, कुम्हार तै कहण लग गया। फिर वो अपणा उसका बेटा न्यू कह, न्यू न्यू मन्नै बात कहंदी सुणी थी, अर वा राणी, वा थी, वा जो वा कहवै थी, अर मैं उसका बेटा हूँ। तो भाई थोड़ी ही आड़ै तो वा होगी। भाई जब उसनै दासी की बात सुण ली थी, फिर उसनै कुम्हार ताईं बताई ना, तो कुम्हार नै सोच्या, भाई जब मैं या बात बताऊंगा ना, भाई तुम राजा के लड़के हो, तो भी हमनै झूठी साबित करेंगे। तो फिर उस लड़का नै कहा, भाई वो क्यों थी तो कुम्हार पिताजी बणा लिया था, पिताजी न्यू कहा, आपनै कहण की कोई जरूरत नहीं, भाई तू न्यू करै, भाई मेरे मिट्टी के घोड़े हाथी बणा दे। तो वो मिट्टी के घोड़े हाथी बणा दिए उसके पिताजी नै। अर जब वो लड़की है ना, वो जो दासी है ना, कुएं पे पाणी लेण गई ना, तो उड़ै खड़ा हो गया, तो वो कहण लग गया, अक भाई, जो ये मन्नै मिट्टी के बणा राखे ना घोड़े हाथी, न्यू कह इनती पाणी पिला दे। तो वा हंसदी होड़ बोली, न्यू कह मिट्टी के भी हाथी घोड़े कोई पाणी पिया करै के? तो जब उस लड़का नै कह्या, न्यू कह जब बांदरी के भी पत्थर पैदा हो ज्या, तो मिट्टी के हाथी घोड़े पाणी क्यों नहीं पी सकदे? क्यों जब उस बांदरी का यू लड़का होया था ना, रो कपड़ा में लपेट के दासी ताईं दे दिया था, तो राणियां नै उसके पास है ना एक पत्थर का टुकड़ा रख दिया था। न्यू कह राजा आवेगा ना, तो जब न्यू कह देंगे, भाई इसका तो ये पत्थर का टुकड़ा पैदा होया था। तो या बात थोड़ी बीच में रह गई थी बहनों। तो जब उसका, तो फिर उसनै कह दिया ना, भाई जब मिट्टी के घोड़े और वो पाणी पी सकै हैं, पाणी नहीं पी सकदे, तो बांदरी का पत्थर क्यूकर पैदा हो सकै है? तो जो भी वा दासी थी ना, जो उड़ै तो लेण आया करदी, तो जो पाणी लेण आया करदी, तो उनका तो जच गई, भाई ये तो भाई ओ ही लड़का है, भी जो राजा का पैदा होया था, भाई तो बांदरी का बेटा है, राजा का लड़का है। तो उसनै जाकर राजा ताईं बात बता दी। राजा ताईं बात बता दी, तो राजा कै या बात भी जची कोनी। राजा ती तो सोच्या, भाई या तो भी झूठ बोल रहे हैं। तो उस कुम्हार के तो बेचारे की स्यात चढ़ गई। कुम्हार तो काढ दिया, गाम तै बाहर काढ दिया। तो कुम्हार तो अपणा उड़ै जाकर भी बना में रहण लग गया। बना में रहण लग गया, तो उते अपणी एक झुपड़ी बणा ली। तो बाबू बेटा उड़ै अपणा पूरा परिवार रहण लग गया। तो एक दिन है ना, वो बाळक है भी जवान हो गया। जवान होंदे ते अपणा वो खेली जांदा, बना में इधर उधर घूमदा फिरदा रही जांदा। तो जुकर थोड़े गर्मी के दिन थे, तो उसनै एक हांडी पाणी की भर कर पीपल का पेड़ के तले धर राखी थी, धर राखी थी। तो आप भी खेलदा खेलदा अपणा भी, बाळक जब जवान हो जाए, नादानी बुद्धि तो ला ले, क्यूकरे ला ले, तो उसमें फिर वो मस्ती सी आ जावे। अर पेड़ के ऊपर बैठा था, अपणा पेड़ के ऊपर बैठा था, तो बीच में तो जो राजा का जो नगरी थी, उस नगरी में तो तीन चार लड़की है ना, तो तीन लड़की है ना, उड़ै बना में लाकड़ी लेण चली गई। लाकड़ी लेण चली गई तो अपणा है ना, उसनै के करया, उनती प्यास लाग गई। तो वहाँ का उनती सोच्या, भाई इसमें घड़ा में पाणी है, मटकी में पाणी है, तो पाणी पी ल्यां। तो ऊपर राजा का लड़का था, राजा का लड़का नै कहा, न्यू कहा, कोई जरूरत नहीं अभी पाणी पीण की, रो रे। न्यू कहा, भाई जब पाणी पियोगे ना तो थानै मेरा एक काम करणा पड़ेगा। वा बोली के? भी जिस ती तिस लाग जा, कोई किमे कहण लाग जा, तो न्यू सोचा, हाँ, मैं कर दूंगा, तेरा काम कर दूंगा। तो उती हाँ भर ली। हाँ भरे पाछै के करया, न्यू कहा, जुणसा मैं परणा ले रहा हूँ ना, तो ये परणा पकड़ के न्यू कहा, मेरा गेला गेला थानै सात चक्कर काटणे पड़ेंगे। तो उनती तो हाँ भर ली, न्यू कहा, हाँ, काट लेंगे, फेर हमनै पाणी प्या दे। तो उनती परणा पकड़ के अर पीपल साक्षी बणा के अर थोड़ी आग बाळ के अर उस लड़का ती तो सात चक्कर कटवा लिए। सात चक्कर कट दे भाई, अपणा हिंदू रीति रिवाज का कारण पता ही है भाई, उसकी शादी हो जा है। तो उस लड़का नै तो उन लड़कियां गेल्या शादी कर ली। शादी करण के बाद तो वह लड़की फेर उड़ै राज्य में गई। राज्य में जाणे के बाद तो उनती अपणे माता पिता आगै भी जो भी थे उनके, तो उन आगै बात बताई, न्यू कहा के भाई न्यू अर न्यू हमनै तो प्यास लगी थी, अर उस ताईं है ना भाई एक लड़का था, तो उसनै है ना म्हारे साथ न्यू कहा भाई यो अर यो काम करया। तो अपणा फेर वहाँ जो उनके माँ बाबू थे, जो लड़कियां के, वहाँ राजा के पास गए। राजा के पास जाणा के बाद तो जो राजा का जो राजपुरोहित होवै है, भी उसतै पूछा करया, अक भी इनती न्यू पूछो भी उड़ै अग्नि भी थी के? तो उन लड़कियां नै कह दिया, न्यू कहा, हाँ, न्यू कहा, अग्नि भी थी। तो फेर उसनै कहा, भी जै अग्नि थी ना, तो ये लड़की है ना, न्यू कहा, भी उसकी पत्नी होगी। जो लड़का था ना, जब उती सात फेरे लिए ना, तो ये उसकी पत्नी होगी। तो अपणा राजा ती सोच्या, भी इसा कौण लड़का हो गया, भी जबरदस्ती भी न्यू अर न्यू भी शादी कर ली रो रे। तो राजा तो उस लड़का तै मिलण चल्या गया। मिलण चल्या गया, गेल्या उसके माँ बाबू, गेल्या वा लड़की अर गेल्या उस लड़का लोवै गए। बोल्या के तनै इनके सात फेरे लिए? न्यू कहा, हाँ। न्यू कहा, भी ये तेरी पत्नी होगी? न्यू कहा, हाँ। न्यू कहा, फेर तू ये वापिस क्यों भेजी? न्यू कहा, तू इनती तेरे साथ रखदा। तो वो लड़का कहण लग गया, न्यू कहा, मैं क्यूकर राखूं? न्यू कहा, छोटी सी तो मेरी झोपड़ी है, बन में मैं रहण लाग रहा हूँ, और तीन तीन पत्नियां ती मैं क्यूकर राखूंगा? भाई, मैं नहीं राख सकदा, भाई, जगह थोड़ी है। तो राजा नै कहा, न्यू कहा, जगह की तो कोई बात नहीं, न्यू कहा, भाई, मैं बणवा दूंगा। अर वो भूल गया, भाई, जुआन होए पाछै किसा हो रहा है, क्यूकर हो रहा है, भाई, यू तेरा ही काढ़्या ओड़ है। तो बोल्या, चल ठीक है। तो टेम के अनुसार उसका कहीं पाछै भी जो वचन भर लिया करदा राजा, टाळ्या नहीं करदा। तो उसनै के करया, अपणा उसका है ना घर बणा दिया तीनों पत्नियां खातर। भाई, उसका इसा घर बणा दिया, उसकी तो मौज होगी। मौज होगी तो अपणा वो तो रहण लग गया। रहंदे तो भाई, जिस तरह आपां घर का पूजन करां, भाई, हवन हवन करावां, तो भी बड़ा छोटा ती आपां बुलाए ल्यां, कर ल्यां। तो न्यू भी कुम्हार का लड़का ना, कुम्हार का क्यों हो गया, तो बांदरी का लड़का था, भी बांदरी का लड़का नै हवन करा लिया अर अपणे जो नजदीकी थे वहाँ बुला लिए। तो राजा भी बुला लिया, राजा भी दावत पे बुला लिया, भी राणियां समेत आणा, राजा ताईं भी कह दिया। अर जो लड़की आले तो वह उनती तो आणा ही आणा था। तो राजा है ना उनती लेके आ गया। भाई, अपणी जो राणी थी ना, उनती लेके आ गया अर बांदरी नै कोन ल्याया। तो फेर आंदे ही बोल्या, भाई, अपणा उनको नमस्कार करया, बिठाया करया, अर भाई, कहण लग गया के राजा जी, न्यू कहा, आपकी एक राणी रह गई, न्यू कहा, उसनै नहीं ल्याया। तो न्यू कहा, कौन सी? न्यू कहा, बांदरी। न्यू कहा, भाई, उसमें अक्ल नहीं है, न्यू कहा, उसनै को ल्याया मैं। न्यू कहा, क्यां तै नहीं ल्याया? न्यू कहा, आधे अधूरे आए आप, न्यू कहा, उसके बिना भाई पूजा भी अधूरी रहेगी, और न्यू कहा, मन्नै तो उससे तो आशीर्वाद लेणा है। तो उसनै पहले नहीं बताया, भाई, मेरी माँ है वा। तो बोल्या, अच्छा। भाई, ज्यादा भाई जुकर बार बार टोकण तै करण तै, तो भी राजा है ना, उसनै भी ले आया। तो ले आया तो उसनै के करया, लड़का नै अपणा आंदे अपणी माँ के पैर चुचकारे। पैर चुचकार दे तो उन तो फेर उन राणी, जो दूसरी राणी थी ना, उनका तो गुस्सा हो गया। अक भाई देख, आ म्हारे थे भाई, म्हारा तो सत्कार भी नहीं करया, अर इसका आंदे भाई देख ले, पैर भी चुचकारे, सब कुछ कर लिया। तो अपणा तो वहाँ गुस्सा होकर वो उठ के चाल पड़ी। तो चाल पड़ी तो वो कहण लग गया, भाई, राजा का लड़का, भाई जाओ क्यों हो? भाई मेरी पत्नियां नै, भाई के कहा करें, भाई आदर सत्कार के साथ भी आशीर्वाद दो। अर जब तक उनका घर घर बण्या रो रहा, तो उस तीनों पत्नियां का एक एक लड़का हो गया। तो लड़का हो गया तो भी इन ताईं भी आशीर्वाद देणा है, करणा है। अर जिस तरह भी कपड़े लत्ते देवांगे, करांगे, जिस तरह अपणा आओ ही सप्तमी मनावां करां रो रे, भाई, वो दिन भी इकट्ठा ही आ गया, भाई, न्यू न्यू भी आशीर्वाद देणा अर मन्नै सब तै देणे जरूरी है। तो अपणा वो कहे सुणना तै भाई, वहाँ रुक गए, कर गए रो रे। तो वहाँ तो चिढ़ रही थी राणी, तो उनती तो फिर भी उसमें नजर में नजर नहीं मिलाई करी रो रे। तो उसके जब वो पैर चुचकारे, कपड़ा लत्ता दिया करे रो रे, तो फिर उती राजा ते पूछ्या, भाई, तैं इस तै क्यों गले मिल्या तो और इसका आशीर्वाद क्यों लिया और इस तै ज्यादा प्यार क्यों करया? तो उसने कह्या लड़का नै, न्यू कह्या, या तो मेरी माँ है, न्यू कह, अर मैं तेरा बेटा हूँ भाई, न्यू न्यू मेरे गेल्या भाई इतनी कहाणी बण ली, करणी कर ली, अर भाई तेरा समझ में नहीं आई रो रे। तो फिर राजा नै सोच्या, राजा नै बहुत संकोच होया, भाई कित कुम्हार का लड़का, कित झुपड़ी में रहण आला करण लाग गया, भाई ये झूठ बोलदा होगा, करदा होगा, भाई तेरा बेटा नहीं हो सकदा। तो उसने के करा, जो दासी थी ना, न्यू कह उस दासी नै बुला ले। उस दासी का नाम बता दिया कुम्हार का लड़का नै, भाई वा दासी आगी। तो दासी तै पूछ्या, बोल्या कि you new new कह, भाई सच्चाई है? न्यू कह, हाँ सच्चाई है रो रे। अर राणियां तै पूछ्या, न्यू कह ना, न्यू कह इसका तो न्यू कह यो पत्थर होया था पैदा। तो जब उस दासी नै कह्या ना, भाई, के हाँ भाई, न्यू न्यू बात है भाई, इनती मेरे ताईं दिया, मैं ये तो नहर में बुहाण के कहा थी, बल्कि न्यू कह मन्नै कुम्हार का मटका में भाई धर दिया था रो रे, अर अच्छे भाई कपड़े पहरा रखे थे। हाँ भाई, जब कुम्हार नै देख्या था तो जब भाई समझ गया था भाई है तो कोई भाई राजघराणा तै भाई शाही कपड़े पहर रहा था भाई, उनका तो जब भाई जच गई थी। भाई राजा का कौन जचावा, राजा का तो गलतफहमी डाल रखी थी भाई इसका तो पत्थर ही होया है। राजा नै भी न्यू सोच्या जब इन राणियां का तो बेटा नहीं होया था तो इस बांदरी का कड़ै बेटा होवैगा। तब यो उनकी वजह उसकी बात का सबूत काढ़्या, प्रूफ करया, जब वा बात सही लिकड़ी तो राजा नै के करया, जो वा राणी थी ना, जो असली राणी थी, उनका तो देश निकाला कर दिया। अर वो तो अपणे पुत्र समेत अर पोतरों समेत भी बांदरी भी अपणे पास रखी अर उनती आदर सत्कार के साथ अपणे राज्य में ले गया। राज्य में ले जाए पाछे तो भाई आदर सम्मान के साथ, सत्कार के साथ तो भाई उनका आदर करे। भाई कित तो राजा का लड़का भी नहीं हुआ था अर कित भाई पुत्र भी हो गया अर पोतर भी हो गया अर उन पोतरा की बहू समेत है भाई वो अपणा राज्य में चल्या गया। तो भी बसाख की कहाणी का भी बसाख बांदरी नहावै। भी इस स्नान का मतलब तो यो ही है भी जिसका बेटा नहीं होंदा उसका बेटा होवै, भी जिसका मान सम्मान खुर्या हो वापिस मिलै। भाई कई बार आपां न्यू हो जाए भी करदे करदे भी आपां तो कुछ नहीं मिलदा, भी इसका मतलब कुछ नहीं होंदा, म्हारा कौन है, कोई नहीं। भी आपां कोई भी कार्य कर लिया, भगवान का कोई भी काम कर लिया, जे आपां भक्ति के अनुसार, सच्ची श्रद्धा के अनुसार, विश्वास के साथ आपां जो भी कुछ करांगे तो भगवान आपां नै भी उसका फल जरूर देवै है। अपणा किया हुआ पुण्य भगवान नहीं रखदा, वो तो देवै ही देवै है। भाई इस तरह भाई, जो बसाख बांदरी नहावै, जो या कहाणी थी, या सारी बहनां नै भाई प्यार तै सुणाई करी। भाई बहनों, या सुण्या भी करो, अर भाई जिस तरह नहाया जा तो नहाया भी करो। भी सुणन का भी इतना ही फायदा अर नहाण का भी इतना ही फायदा। भाई कई बहनां पै कोई भी बीमारी सिमारी के कारण ना नहाई जाओ, जब ताईं भी अपन इस चीज का नहीं बेरा। भी जुण सी बहन जिस टाइम पर भी सुण ले, अगर बसाख का महीना में जिस टाइम पर भी सुण ले, भी उसे टाइम पर बहनों भाई अपणा भी न्यू कहा करे भी जोड्डे बर जाग जा ओड्डे बर सवेरा। भी आपका ना का तो ओड्डे बर सवेरा हो जाएगा। भी जब तक आपां जिस चीज का पता नहीं होंदा, जब तक तो आपां भी बेसोचे रह जा, और जब आपां नै बेरा लाग जावे ना, तब उस टाइम पर तो भी आपां नै जागणा ही चाहिए। क्यों आपां उसे टाइम पर जागां, अपणा उसे टाइम पर सवेरा होवै है। तो सारे बहनां नै राम राम, छोटे बड़े नै, भाइयां नै, अच्छा, जो मेरे बुजुर्ग हैं भाई, जो रिस्पेक्ट के योग्य हैं, छोटे बच्चे हैं भाई, सभी को राम राम। भाई, छह घड़े अमृत के भरे, दो कहण आले के, दो सुणन आले के और जो दो भगवान के भी, जो अपने बड़े बुजुर्ग कहंदे आए हैं। भी बहनों, राम राम।